रब ने नवाजा हमें जिंदगी देकर और हम शोहरत मांगते रह गए। जिंदगी गुजर रही है शोहरतों के पीछे और हम जीने की मोहलत मांगते रह गए। ये कब्र, ये कफन, ये जनाजे तो सिर्फ बातें हैं मेरे दोस्त। अरे इंसान तो उसी दिन मर जाता है जिस दिन उसे याद करने वाला कोई ना हो। ये वक्त भी तेरी तरह खुदगर्ज निकला, ये वक्त भी तेरी तरह खुदगर्ज निकला। जिंदा थे तो तैरने न दिया, मर गए तो डूबने न दिया। क्या बात करें इस दुनिया की, यहाँ हर शख्स के अपने अफसाने हैं। क्या बात करें इस दुनिया की, यहाँ हर शख्स के अपने अफसाने हैं। जो सामने है उसे लोग बुरा कहते हैं, और जिसे देख न सके लोग उसे खुदा कहते हैं, लोग उसे खुदा कहते हैं। संगी हो, आनंद लेवत हो हमर लोक रागी मड़ोदा सेक्टर भिलाई के कार्यक्रम के संग। और जैसे कि हम आप सब ला कहे रहे, जब हमन आथन जैसे कि हम आप सब ला बताए रहे संगी हो, 11 बजे कार्यक्रम शुरू होथे तो 5 बजे समाप्त कर देथन नियम के अनुसार, लेकिन आप सबके मया दुलार हमला बांध के रखे, तेकर चलत अतेक देर तक थमे हुए हन। लेकिन मोला ऐसे काबर लगत हे कि तुमन 10 साल इही कर बैठे हो अउ अवइया 10 साल तक नहीं उठो ऐसे कहिके। हमन तो फिर आ जाबो। लेकिन कोई बात नहीं संगी हो, आप मन बहुत ही मयारू दर्शक आव। ऐसे लागत हे जैसे आप मन 10 साल ले इही कर बैठ के प्रोग्राम ला देखत हो, न हालत हो, न डोलत हो, न कुछ बोलत हो, न हालत हो, न डोलत हो, न कुछ बोलत हो। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मोर के एक मतलब ही हे, पथरा कस मत बैठे रह जाए हो, हालत नहीं हो, डोलत नहीं हो, वो पथरा के देवता बोलत नहीं हे। तो आप मन ला बोलना नहीं हे, आप मन ला हमर कलाकार मन के थकाहट ला दूर करे बर मया परोसना हे। वो मया कैसे परोसना हे, तहू मन ला आप मन ह जानत हो, अतेक अनजान नहीं हो। तो खैर, वो सब बाद के बात आय। एक बार ऐसे ही हुआ तो इसे जब बड़े-बड़े सेलिब्रिटी मन कार्यक्रम में आथे ना, कोनो स्टेज में जाथे, हमन बड़े कलाकार मन, काबर छत्तीसगढ़ के मन हमेशा झुक के रहिथे, ये छत्तीसगढ़िया मन के पहचान आय। लेकिन बड़े-बड़े जगह में जब बड़े-बड़े लोग मन आथे, तो वो मन आथे ना, तो ओकर मन बर सीटी पारथे। एक बार इसने अमरीश पुरी छत्तीसगढ़ आए रहिस हे, अमरीश पुरी छत्तीसगढ़ आए रहिस हे, छत्तीसगढ़िया मन ह चल एकदम जोजवा बरोबर ताली नहीं बजे, ओकर दिमाग खराब हो गे, वो का किस? ओए, अरे ताली तो बजाओ, अरे वाह, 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 वाह। ओकर बाद तहन फिर राजकुमार आगे, राजकुमार का आगे, यानी न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से, यानी न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से, पंजा डरता है तो कमल की ललकार से। हम है, बाकी छत्तीसगढ़ में पानी बहुत कम है। ओकर बाद तहन गुलशन ग्रोवर आगे। गुलशन ग्रोवर का किस? बर्डमैन, दुनिया के लिए बैडमैन, तुम्हारे लिए गुडमैन। जिंदगी का मजा तो खट्टे में है, गन्ना चूस के जाए। ओकर बाद तहन फिर शेर खान आगे। शेर खान के दिमाग खराब रहिस हे। वो जंगल बुक से इंसानी बच्चा खोजत खोजत बिकट अकन मनखे पागे, तहन बका गे। पिछली बार तो मैं तुम्हें नहीं देख पाया, इस बार तुम मेरे तेज धार वाले नाखूनों से बचकर कहाँ जाओगे इंसानी बच्चे? यदि तुम मेरे लिए शाम के खाने का इंतजाम नहीं किया तो मैं तुम्हारे चिथड़े चिथड़े कर डालूंगा। तुम मेरी बात समझ रहे हो? ओकर बाद तहन शाहरुख खान आगे। वो का किस? वो बस हाँसिस अउ चल दिस।